बनथे। हाँ, वो सरकार साइन करही तब चलही। कोई सबूत के फिल्म नी बने, काबर वो आधारित रथे कथा में। तारा मंदोदरी के, हाँ, डबल रोल होरी सब डांस फिल्म अमिताभ बच्चन के बन गे। अब फिल्म बनाही तहू मन भगवान के आराधना करथे, है नी? तब वहाँ शूटिंग करथे। हम देखेन भाई, मुंबई गेन पर साल तक। भीमा शंकर सावन में, भीमा शंकर, त्र्यंबकेश्वर, घिनेश्वर, शिरडी, हाँ, 10,000 पब्लिक एक एक घाव भोजन पाही, अउ दाल लान के जरूरत नहीं, फेर खाही, फेर बच जाथे भाई होती। वहाँ सिंगनापुर गे, शनिदेव मंदिर, शनिदेव दर्शन करे, वहाँ देखे, हाँ, वहाँ कपाट बेड़ी नहीं लगे, शनिदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुकान बंद नहीं होय, पूछे रात कन कइसे बंद नहीं करो भैया, कथे यहाँ तो बंदे नहीं होय गा, अब चोरही का कथे अंधरा हो जाही कि वहाँ कपाट बेड़ी नहीं लगे। हाँ, शनिदेव मंदिर सिंगनापुर, दुकान मन बंद नहीं होय रात तक, कपाटे बेड़ी नहीं, सेफ्टी में नहीं है दरवाजा। वह सही तो है, मैं पूछे कइसे नहीं हुआ, शनिदेव सब जानथे गा, कथे हमर राते रात मुंबई भाग गे, नहीं रहन दो, कहा कपाट बेड़ी नहीं होती। राते रात मुंबई गे, तो वहाँ लक्ष्मी टेम्पल अउ सिद्धि विनायक मंदिर, मेन मंदिर, हाँ, मुंबई के, अउ महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी, अउ वहाँ गे, हाँ, सब लाइन लगे रहा है, बड़े बड़े स्टार मन। अब हमन दर्शन करना रहा है, त चोवा चंदा ल देखी तहन, कहाँ से आए हो जी? त हमन छत्तीसगढ़ ले आए हैं बाबा, आइए, आइए। हाँ, हमर पावर नहीं है, चंदन के पावर है। अब घुसे ठीक वहाँ परे, अब कहाँ जाओगे? कथे सिद्धि विनायक मंदिर जाबो। हाँ, फलाना महाराज के नाम लेना, आपका पूजा हो जाएगा। गेन गा, वो तो बड़े जान सिद्धि विनायक मंदिर में रेम लगे रहा, मुंबई बात है, बड़े बड़े अमर अमर है नी, करोड़पति मन सब लाइन लगे रहा। अब गेन वहाँ, गेन, हाँ, फलाना महाराज कते हरे जी करे, कहाँ से आए? हमन छत्तीसगढ़ ले आए हैं बाबा। अइसे कहे तहन निकलिस गा, यहाँ मोट के महाराज, अलवा जलवा नहीं, मुंबई के महाराज है, पेठा खा के मोटा है। कहाँ से आए हो? कथे छत्तीसगढ़ ले आए हैं बाबा। अउ लक्ष्मी टेम्पल वाला भेजे किस नी, आइए, आइए, पूजा करिए। सब धुरिया नरिया चढ़ाए, हम पाँव छुई पाँव परे अउ पूजा करके निकले, तहन देखेन गा सब खड़े रहते मन। यार, अभी ऐसे पूजा हो गया रे, कहाँ के? त देख डारिन, मोबाइल में चलत हे, है नी? हाँ, फेसबुक में चलत हे, हाँ, इंस्टाग्राम में चलत हे, मोबाइल देखिन तहन कथे, ये हो क्या आपका? मैं हरों, ये है। तमाशा झन गोठिया। मोबाइल से मैं चलत हूँ, मोर से मोबाइल चलत हे। कैसे? तो मुंबई वाला मन उसने कहा, ये हो क्या आपका? मैं हरों, ये है। प्रेम से बोल दुर्गा मैया। वहाँ लता मंगेशकर घर देखेन, वहाँ धीरू भाई अंबानी घर, 200 करोड़ के घर। अब देखेन ते खड्डा बरोबर दिखे, फेर कोन जनी काय से बने रहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, लता मंगेशकर घर घूमेन, वहाँ ले, है नी, समुद्र देखे, ताजमहल होटल, वो समुद्र तीर में, वहाँ ले मैं कथों, जुहू जुहू कथे भैया, चल न जुहू में जाबो कहीं। फिल्म में नहीं दिखाते का जुहू? अउ जुहू में कहीं के नहीं है, वो हमर गाँव के नंदिया बने, बीच में रसेला के नंदिया। वहाँ कहीं तो रहेगा नदिया, अउ समुद्र हर रेती झलके हे, तेमे चटई जठा के दंगदंगा सुते रथे आदमी। अउ ठंडा हवा चलत हे, चना चरपटी खा, हुई है, हुई। मैं कहेंव, हुई यार, बताओ, आओ चना खाओ, बता, हम तो रमन चना खाथन, दो खा 1 रुपया में। कहाँ तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वहाँ लाए, होटल में दार भात दे, दत्ती बड़ कटोरी में दी, है नी? तीन झन गे रहेन, एक एक झन के 1800 बिल बनिस। एक एक झन के दत्ती अतकी दार भात के, हमन कहेन राते रात चल चल भीमा शंकर नी रहन बाबा। एकरे सेती मुंबई आदमी हीरो बने बर आथे, गुंडा बन जाथे के। अमरीश पुरी हीरो बने बर गे रिहिस नी, 1800 नाश्ता करिस, गुंडा नी बनिस, का बनिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बढ़िया हमर छत्तीसगढ़िया हे जी, है नी? अनजान आदमी घलोक आगे, देन दीदी पानी कबे नी तो भात खवा दी। कइसे? ये छत्तीसगढ़ के पावर। तोर बोली लागे बड़ मीठा, छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा। गाओ ना वो, तुमन कइसे उड़ीसा में रथो? छत्तीसगढ़ में हे का? सब ला गाना गाना हे जोरदार। तोर बोली लागे बड़ मीठा, छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, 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 जी छत्तीसगढ़िया। तो छत्तीसगढ़ में अब्बड़ पावर हे, विदेश में कतको आदमी कथे कथा पढ़े। हमर शंकराचार्य कहना हे, राम के ममा गांव हे छत्तीसगढ़। कौशल्या कहाँ के? हमर छत्तीसगढ़ के। जे भगवान राम ला पैदा करे हे ना, वो हमर छत्तीसगढ़ के बेटी। सिंगी ऋषि छत्तीसगढ़ के। कइसे? 12 साल बनवास, 14 बरस बनवास होइस राम ला, तब 12 बरस बनवास ला हमर छत्तीसगढ़ में बिताए। लव अउ कुश के जनम हमर छत्तीसगढ़ के, सीता माता ल बनवास होइस एके झन ला, वहू छत्तीसगढ़ में। कइसे? वाल्मीकि आश्रम छत्तीसगढ़ में। नानमुन पावर, हमर राम के ममा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकराचार्य कहना हे, जगत गुरु शंकराचार्य राजिम में आ रिहिस कुंभ में, तब बोले हे वहाँ। कइसे? हमन विदेश में कतको कथा पढ़ लेन, जब तक हम छत्तीसगढ़ में राम कथा नहीं बोलेंगे, तो हमारा राम कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन विदेश में कतको कथा पढ़न, जब तक, हाँ, कौशल्या माता के मैहर में हमन कथा नहीं बोलबो, जे राम ला पैदा करे हे, राम के ममा गांव हमन कथा नहीं बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नहीं हे। जगत गुरु शंकराचार्य कहना हे। ये त हमन तो रोज छत्तीसगढ़ में कथा कहत हन, नानमुन पावर थोरे हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो धरती में हमन जनम ले हन। कइसे? छत्तीसगढ़ में। विदेश के आके एकरे सेती पढ़थे, अयोध्या, काशी, बनारस, कहाँचो जनम ले ले, लेकिन छत्तीसगढ़ में कथा बोलही तभे ओकर कथा सफल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दू झन बन गे, एक के नाम तारा, एक के नाम मंदोदरी। हाँ, साधु मन कथे, कन्या मन ल हमर मन कर नी राखन अब जी। हमन साधु मन एती तेती जवइया, अउ जवान कन्या ल कहाँ रखे रहिबो तब कइसे? त ओ समय में राज करत हे कोन? मयदानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विश्वकर्मा के बड़े बेटा हे मयदानव। तीन बेटा, एक बेटी विश्वकर्मा। सबले बड़े बेटा मयदानव, दू झन अउ बेटा नल अउ नील, अउ एक झन बरहिष्मति, जे अयोध्यापुरी शादी हो गे रिहिसे प्रियवत राजा बर, उत्तानपाद के छोटे भाई प्रियवत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मयदानव के राज में चल दीन, कन्या मन ल लेके। संत मन ल देख के खुश हो गे, "आओ, आओ महाराज, आओ, आपके चरण कमल पड़ गे, हमर जीवन सफल हो गे।" संत दरस जिमि पातक टरई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म पाप धुल जथे पावर। हाँ। मयदानव कथे, कन्या मन ल तें राख ले भैया, आज धर्म पिता बन जा। खुश हो गे मयदानव, मोला दू झन बेटी मिलत हे, मैं धर्म पिता बन गे। मंदोदरी अउ तारा ला, हे नी, मयदानव दे दिन साधु मन, उही दिन रामायण में तुलसीदास लिखे, मैं कन्या मंदोदरी नाम। मैं कन्या मंदोदरी नाम। मैं कन्या, मैं तो बेटी नहीं होय वो, काकर हे? संत महात्मा के, हे नी? लेकिन मयदानव दे दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों कन्या बिहनिया, हे नी, भगवान के आराधना करे बर फूल टोरे ल गे रहय, ये मर्डर करे हे ते मन फेर पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली कन्या ल देखे बर तो दू झन हो गे, एक धार फूल टोरत हे मंदोदरी, एक धार फूल टोरत हे तारा, अउ दोनों झन आइन ना रावण अउ बाली, त बाली तारा ल देख डारिस अउ रावण ह मंदोदरी ल देख डारिस, अउ दोनों झन देखिन कथे, आय तो जी गे रे भैया, अइसे। अउ दोनों कन्या संघर के जाय लग गे मयदानव के राज, तब कहे लग गे, ये कन्या मन काकर बेटी, पता लगा। हे नी, दिन त मयदानव के राज, कथे एक काम कर, ये कन्या मन ल मांगबो, अगर नी दिही मयदानव ना, तेकर राज ल खेदा करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों पहुंच गे, मयदानव देखिस त स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आओ। वो जानत हे दुष्ट प्रवृत्ति के, ये बेंदरा झलोक अउ ये दसमुड़िया झलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मयदानव कथे, आओ, आओ महाराज, कइसे आगमन हो? कहे लगे मयदानव, तोर घर दू झन कन्या हे, अउ कन्या ल हमन ल दे, अउ नी देबे सोच ले कहे गा। अउ गदा ल उठाय, ये तलवार ल उठाय। मयदानव कथे, हे भगवान, नहीं कहूं त मोला मार दिही, कन्या ल लेग जाही, लेग जाही, राज ल घलो उजार दिही। कहे लगे, मैं दे देंव महाराज, हे नी? त बाली कथे, हम फल दान करबो तब जाबो, हे नी? अउ कतका पइसा लागही कहा, तो बेंदरा पइसा धरे, दे कती त काला देतिस ओ। ततका डर बना दे रहय, मयदानव कहे लगे, खर्चा ल मैं करहूं महाराज, हे नी? ओकरे नरियर, ओकरे गुड़, ओकरे बेटी, ओकरे घर फल दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपने मन लड़की देखे ल गे, देख, ओकर घर अउ सियान नी रिहिस होही गा, रावण घर, ये बेंदरा घर एको झन डोकरा बेंदरा नी रिहिस होही, त अपने मन लड़का हे, अपने मन लड़की देखे ल चल दिन। तब सियान मन ल भेजो, बहू बेटी देखे बर, वो हर चीज ल परखथे। हाँ, सियान मन ल। बहू रेंगही त ओकर पाँव देखथे, पाँव ल। बने दंदन ले माढ़े खड़ो गोड़ सही, पोंडा झन परे पाँव। माने बहू के न कुंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखही। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे, वो हर चीज ला परखथे सियान। कइसे? त आजकल सियान मन पसंद करथे, ते टूरा मन पसंद नहीं करे। जा रे, वहाँ मेड़की डबरी में छोकरी देखे हन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे, कथे। अउ टूरा टूरा जही, अउ टूरा टूरा जही, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी ह, कोट, जींस वींस सब लीजिए, चाहे कथे, जोरदार है, मरबे जरहा, काम बूता नहीं सके हो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही ते बहू ल कइसे नानबे? कइसे? हर चीज ल परखथे सियान मन। हाँ, अउ जेकर कोई नी रहय, त गांव के सियान मन ददा भइया बन जाथे गा। एक झन टूरा रहय, मोरहा कोटा गा, दई ददा मर गे रहय। सियान मन कथे, "चल रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबो, खाबो कमाबो।" है नी, जाय लड़की देखे ला, है नी, ये गोठिया दे, अउ गोठिया तान कैंसिल हो जाथे, टूरा रहय तोतरा। अउ तोतरा बर कथे लड़की जही, हमन नी जान तोतरा मोतरा बर का। 4 साल हो गे ददा, सियान मन कथे, "काबर तोतरा देथे यार? बर बिहाव होतिस तहन जीवन भर तोतरात रहितिस। ये तो आघू ल गोठिया देथे, कैंसिल हो जाथे।" एक झन कहे लग गे, है नी, सियान, 4 साल हो गे भइया, ये तोतरा टूरा कहा सियान मन ला। ये दाव अउ करो बाबा, कथे नी जान, हमर जबान ला काटत दो कहा। ये दारी नी गोठियाव गा, आखिरी बार हे। अब ये दारी गोठियाबे, जीवन में तोर बर लड़की नी खोजन। अउ गिन गा, मोट डांट लड़की, दम्मक दम्मक सही पांव परी, लड़की ल देखिस सियान मन खुश होके, जोरदार हे जी लड़की, अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। उसने किहिस त एक झन सियान कथे, "ये कइसे कहिथे तोतरा हा, अथक जुवान गोठिया देथे।" मैं केहेंव ना नी गोठिया, अउ ओतकी जुवान लड़की चाय नाश्ता धर के आत रहय गा। इती लड़की के ओकर ददा पूछ पारिस ओ टूरा ला, "का नाम हे बेटा तोर नाव?" कहे, "झन गोठियाबे केहे रहय।" "का नाम हे तोर नाव?" नी गोठियाइस गा। फेर, "तोला कथों बेटा, का नाम?" नी गोठियाइस। लड़की के ददा कथे, "इसने में कोंदा मोंदा हे का ददा?" अउ कोंदा हे किहिस तान एक झन सियान कथे, "कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे नी गोठियाय?" आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका